भोजपुरी फैंस क्लब में एक बार फिर से वालों का स्वागत करते नहीं प्रणाम। चलिए आज हम लोग बताओ तनी कि खेसारी के एक बार आप लोग सुन ले हम खेसारी बीजेपी ज्वाइन करे के खबर के खेसारी जौन बड़े बीजेपी ज्वाइन कर रहे बड़े, लेकिन खेसारी बीजेपी ज्वाइन नहीं खन करत। ये खुद वो एगो इंटरव्यू में बतैले बाड़े, जौना इंटरव्यू आप देख सकतनी, वीडियो पे डालल हुई वो इंटरव्यू के देख सकतनी। वो में खेसारी लाल कहले बाड़े कि हम ध्यान से दी वो इंटरव्यू के सुनल जाओ था, वो ये बात कहता रहे कि हम कोनो पार्टी में ज्वाइन नहीं होखल चाहत। इससे कि हमारे दर्शक सब में बाड़े, बीजेपी में भी हमारे दर्शक बाड़े, हमारे दर्शक कांग्रेस में बाड़े, तो हम पार्टी में ज्वाइन होके अपन दर्शक से दूर नहीं होखल चाहत कि एगो दर्शक खातिर हम विरोधी बन जाई। हम एगो कलाकार हई और कलाकार सबके मन के भावेला, सबके से प्यार पावेला और हमार कलाकारी बाटे। अभी क्या हम कभी भी कह ले हम कभी भी पार्टी चाहे लीडरशिप हम ना कर सकते। बस जे अच्छा ओकरा के हम समर्थन करब, जे बुरा बाटे ओकरा के हम ना समर्थन करब। लेकिन हम कोनो पार्टी में ज्वाइन नहीं होखल चाहत। ई जौन जितना भी बीजेपी में ज्वाइन होके खबर बा ये सब बकवास बा और झूठा खबर बाटे, जौन लोग जानबूझ के ये सब फैलावता। तो खेसारी लाल कोनो पार्टी में ज्वाइन नहीं करता। आप लोग सब्र हो जाए, आप लोग खातिर बीच में बनल बड़े। थैंक यू भैया, बाय बाय। और हमारे चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी। जय भोजपुरी और अपन ख्याल।